नहाए के बता गंगा जी में नहा गड़ा ही में नहाई ककुलहट हो जाए कतनो पिटा तरह से आदत बा कहा तरह से बूढ़ा ब्यास के 2 गो वीडियो बा हां बा सही बात बा एगो 3 दिन के वीडियो हमार बाटे वो वीडियो वो दिखा दियो आ सुनो ए बुआ आ एगो हौ जन पिटाइल बनी दोनों वीडियो वो दिखा दियो आ एगो भूसवा ला घरवा में के दिखा दियो वीडियो बुआ एगो हौ सिवानो वाला दिखा दियो तने को माइक दे दे बोलू आहा जा बोलो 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 लाइन मांग लो लाइन मांगो बोलो हेलो हेलो अरे तनी उठाई ना जी उठा दो उठा दो हेलो बुझाता पूरा हो गइल बा जी जा गोलू तू मौगाए हो गेल जा अरे इहे हो का इहे बुझाती है प्यार लव मोहब्बत दुनिया में के ना करेला सब लोग करेला आहा इहे या चलल भी औने से वियोग में हम जानता नहीं आंख बनल है का अरे का है रे तेरे का बात बा अरे लागत कोनो रास्ता में ले बा ले बा का ले बरे मोबाइलवा ए सरवा मोबाइल खाती हाथ ना रोई ए पेन के हो का है रे तर कोनो घटना घटल बा ना कोनो मोबाइलवा चुरा ले बा ना कोनो बेगवा में पैसा काढ़ ले बा ना पेट दुखाता ना बुखार लागल बा ना तोर माई बोल बिया घर में कहे को तबीयत खराब बा ना तोर बाबू के बुखार लागल बा ना कोनो घटना नहीं के भई ना आंख बनल ह का है रे तेरे का बात बा कोनो दिक्कत नहीं है ना कुछो दिक्कत नहीं है ना तब कला चटे खातिर तब कहे रे बतालू भैया जा अरे बतावा ना जब कुछ भइले नहीं करता काहे रे तेरे बोल का बात बा हम का बताइए और कैसे बताइए अरे मुहवे से नु बोलो हमरा से कुछ बतावल नहीं खिजा अच्छा जब रौरा नहीं खिमानत तो ही भरल समाज में हम बता देत बानी बोलो हमार माई बाबू हमार शादी दूसरे जहां तय कर देले बाड़े तोर माई बाबू तोर शादी दूसरा जगह तय कर देले बड़े हां लइका ले होता ना भैंसा ले होता अबे बोका के बाद रवा समझ सुने जाए तो भैंसो ले होई तो ठीक है बा लेकिन ए देहाती होकर बियाह भैंसा ले मत करबो सुनो साढ़ो लेना सुनो गदहो सना बे गदहा चाहे भैंसा सा चाहे साढ़ो ई कुल बियाह होई तो आनंद कितना देरी 1 मिनट 1.5 मिनट ओकर बियाह जंतर के कर सक रही हो कुत्ता से सीजन चल ए सर भले कुकुरा पिटाले सर लेकिन 10-20 मिनट वाला ना जले 3 घंटा टोचन बन के मैं विधानसभा न घूमे ये देखिए नया योजना है ये देखिए नया सर्वे है ये देखिए प्रधानमंत्री योजना है का बात करे कहल का चाहते बोल है नहीं हमार शादी की का शादी के कार्ड है तोरा दादी के कार्ड है रे कहल का चाहते रे बोल काहे कि रौरा हमार शादी में जरूर आई का करे हम अपन दुल्हा में माला डालब तो हम जानब कि रौरे में डालत बानी तो हम हो खोजौआ में डालत तो कन्हे कि तोरे में डालत माला अरे पगली हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहां दम था।
इसके बाप भाई ने हमें उस दिन पीटा जिस दिन पूरे यूपी बिहार का हॉस्पिटल बंद था। अरे हमें तो एम्बुलेंस पर बिठाया पीएचयू ले जाने के लिए जिसमें तेले कम था। हमें तो नर्सों ने इलाज किया, इन डॉक्टरों में कहां दम था। हमें उस बेड पर सुलाया जिस बेड के नीचे लगाया गया एटम बम था। अरे पगली, हई बैग में काले लबड़े बोल। हई बैग में ले ले बानी एक बैग बतासा। काहे खातिर रे? काहे कि जब जब हमारे याद आई तब एगो खा के एक गिलास पानी पी ले। बतासा भादो में बतासा लेकर चलते रहते। हिनकर दुकान खुले बा लवंग लाता ही जब बोलले बा लवंग लाता तोरा ना लौकल। ई चल जाए दूसरा का लग हम बतासा पानी में डाल के चाभत रही। ई साधु जी बतासा रौरे धरी धरी चाभत रही रौरे ले जाई। अरे पगली, आज से 4 साल पहले कसम खैलू हमार तहर शादी होई, जिंदगी जियल वादा कैलू सब कुछ कल जाई, खाइल पियल जाई, मोर मदन कर गई एके संगे, पानी छुअल जाई एके संगे, लइका होई एके संगे। ई कैसे होई है साधु जी? एक संग तमर मदन कलबा पानी कैसे छुइबो? भाई आगरी बैठी हे मुहे हम बैठब हे मुहे तो हम अपन धोई तो कर धोई कि ना धोई नहीं। चल भाग बोल कुछ कहे के बता तो। बिना प्राण के शरीर लाश हो जाला, बिना प्राण के शरीर लाश हो जाला, बिना सुगंध के फूल घास हो जाला, जेकर धन लुटेला ओकर बर्दाश्त हो जाला। ए करे जा जेकर प्यार लुटेला ओकर सर्वनाश हो जाला। आहा चल भाग भाग भाग, भाग। हमारा जीवन से दूर हो जाओ, हमारा जीवन से दूर हो जाओ। अब हमार तो काम नहीं किया। अरे पगली, तोरा चलते हमार जीवन बर्बाद हो गई। बाबा वचन में धके बाही बियाह नहीं कोईलू, धके बाही बियाह नहीं कोईलू, होके जान हमार हमरे ना भई। जान हमार हमरे ना भई। का चाहता लवंग लाता हमरा के लवंग लाता दे दियो आ होकरा के दूगो पन पियाव दे दियो। अरे पगली भाग जा चुप हो जा, सुन भी नहीं सफाई के, तहरे देना हो कि दिन देखनी बेवफाई के।
जहर घोरी जिंदगी में कहर ढैलू होके जान हमर हमरे ना होके बाही बियाह नहीं कैलू होके जान हमर हमरे ना अपना हाथ से लिया कर, अपना हाथ से, अपना हाथ से लिया कर। हा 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 या आए जानत नहीं खिलसी आइल बा कैसन। अरे अरे पागल कहीं का गर्मी में लसिया ना जाला वो हतना गर्मी बा एक राती बजता अभी लसिया आइले नु बा भा लागल अरे पगली भाग यारी में भारी कोई के गदारी हमरा से आज जा तारू निकल के दिल के हमरा कमरा से नाफा खातिर तू सफा गिरी गईलू होके जान हमर हमरे ना बियाह नहीं कैलू होके जान हमर हमरे ना वादा किया तू भाई वादा किया भरी समाज में हमार तू बेइज्जती करा दिहल एकर मतलब जे तू एकरा का चाहत हल तबे नु लवंग लता देता रह हा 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 दिल दे के लेके छाती कोइलू खोखा हो सोनू संग दिल खाती बूढ़ा के देलू धोखा हो सुनो ना एकरा का लवंग लाता दे दला ओकरा का लवंग लाता नहीं खाने या भगवान तारा का बनौला रख सुरक्षा कवच दी है बाप रे बाप ई जीवन में भैया केहू से प्यार मत करियो प्रेमिका भाग जाई बोली जंतर के बोलेला गांव जबर के लोग माई बाबू जे तार संहतिया होई उहे बोली बोली बड़ा बनत रहल लना भागल बिया ई बाजार में एक संग चौमिन खात रहले है सब ओकर चमच ओकरा मुंह में ओकर चमच ओकरा मुंह में लना भागल बिया कहली भाव लागले बाबू दिल दे के लेके छाती कोइलू खोखा हो सोनू संग दिल खाती
बूढ़ा के देलू धोखा हो बेरहम तू रहम नहीं खैलू होके जान हमर हमरे न भइलू बेरहम तू रहम नहीं खैलू होके जान हमर हमरे न भइलू आरो करो का मनु बाबा तू तो होकरा से जयमाला करवा ले लेकिन हम एकर मन बा तो हर उनकरे गर्दन में माला डाले के ए जले डाल दे आजा तने हने आजा अरे आवा ना अरे आवा चाह बे का लगल चाह चढ़ावे आहा आजा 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 चल जो डाल दे वो अरे डाल ना रे अरे उतर ना जो रे ऊपरे से डाल दे डालवाला तोहरो मन बढ़ले बा तहारा दुकान खूब चली ताली बजे वो ताली जा अब का चाह तारा माला डली तो हमने दुकानी में ढुकावा इनका के नाश्ता करावा हाँ चली जाब हमनी के समय हमनी के समाप्ति के ओर बा हाँ अतना बढ़िया मान सम्मान रुको तने को बात हमार मन पड़ल बा कह दी ना ई कमलेश देहाती बहुत सुंदर आदमी हवे ई जना घरी 4 साल के रहले नु अपना भैया संग रहसी इनकर नाम है कमलेश आ इनका भैया के नाम है ढेरलेश अब जान नहीं जे अपना भैया के संग रहस संग ही माने रहस लो इनका बड़का भैया के जब बियाह भइल नु तई छोट रहले 4 साल के आ जान नहीं जे जो इनका भैया के सुहाग रात रहे ते अपने भैया संग सुतस ओहू दिन कहले कि ना आज हम वही पलंगवा पर सुत भैया कहले बक आज हमार सुहाग रात न रे तू द्वार पर जो लगले रोवे अब एगो आंख से बेचारा कितना लूर फेंको कहता जे ना हम वही पलंगवा पर सुत इनकर भौजी कहले कि जाय दी सुते दी लइका 4 साल के रहले सुति गइल जब 12 जब बजल राती तब इनकर भैया अब काम शुरू कइले कहले जे सुन सरू अब ना अरे 500 रुपया ले ली अरे अब 1000 ले ली 2000 अरे आओ ना 10000 ले ली एगो सोना के सिकड़ी बनवा दे अरे 5 लाख के को कार ले ली है जब ये 5 लाख के कार सुन ले नो तो कमलेश देहाती बेचारा जाग गई लागल आंख में से कहता ए भैया 5 लाख पूंजी काहे खातिर बर्बाद करबो तारा मजे ले नु काम बा एगो 3000 का साइकिल हमरा के किन दे ई बात हम कैसे जाननी एक दिन इनका द्वार पर कोई नहीं ते कहले कि बूढ़ा भैया देखा ये साइकिल है ये साइकिल चिन्हा वही दिन हम जानने के भैया कर पुरान साइकिल के टायर ट्यूब खत्म हो गइल बा लेकिन बेचारा टंगले बा कहां धरनी पर टांग दल बा तो हरि गुण गाय के बबुआ कार्यक्रम हमनी के तेल ले दिमाग पर सीरियस में आ हमनी के देखो हरि गुण गाय के अरे जीवन बना हरि गुण गाय के जीवन बना पगला राम जी के भजन के गावल हनुमान जी केवट माता सेवरी राम के भजन ना कोइलो घर के नघाटक भइलो धरती पया के जीवन बना हरि गुण गाय के जीव हो सका हो जाए कोनो दिक्कत नहीं
माता सेवरी तरी गोली भगवान के भजन गा के गौनिका या जामी लगी धर सेवरी हो गईली सीधा हई का नाम बा बोर्डवा लागल बा हऊ कौन हई प्रवीण कुमार जी के प्रवीण कुमार गुप्त जी चेयरमैन प्रत्याशी मैनेजिंग डायरेक्टर बीबीडी स्मार्ट बाजार नगर पंचायत बेलठरा रोड बड़ी बड़ी रुपया दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा तब बबुआ बैरी खियाई के जीवन बना ए है छीने को पड़ी हरि गुण गाई के जीवन बना रे पगला गाना गा के कहले गई तेरी माहुरा हो जाई है मिश्री आई देखिए पुरस्कार हमरा धीरज सिंह नीरज नीलेश दीपू चेयरमैन प्रत्याशी जाई भगवान रौरा का बनौल रही हार्दिक हार्दिक स्वागत रौरा कहतनी ना हमनी के 5-6 दिन रहिले जत अपना मेहरारू के भुला जाइले और नाम का भुला देखी ब्यास लोग के हम कहतनी अपना काम कहतनी केहू ब्यास हमनी से हमनी के मेहरारू खुश ना रहले सर ब्यास के मेहरारू और ड्राइवर के मेहरारू और सर जीरावा सब मत खिसियाई पुलिस के मेहरारू रौ सब खिसियाई मत देखी हमनी के मेहरारू हमनी बना रहली सर ब्यास के मेहरारू के तो हमनी के रखले पाई कौन हरे बड़ा ही खत्म भाई भाई बताई नहीं कहता जब ब्यास के मेहरारू के झाल बजे वाला रखले बड़ा सा अच्छा ठीक बा ब्यास के मेहरारू के झाल बजे वाला रखले बड़ा सा आ झाल बजे वाला के मेहरारू के बियाह नहीं के भाई चाहे हनी के बियाह नहीं के भाई तो हनियो लोग का काम चलेला नो कैसे ई जड़ा पर ए बबुआ हार्दिक का करब हमनी के रोज गावत नहीं जा भैया पैसा हमनी के कमात नहीं जा मार्केट में हमनी के नाम बा लेकिन मेहरारू से पटेला ना ई है आ ड्राइवरों के मेहरारू से ना पटेला का भाई आज ओकर मन कइले बा तले ओकर गाड़ी लोड हो गेल कलकत्ता के माल ई है आ सर जीरावा सब मत खिसे एगो हमरो बड़ भाई बाड़े छत्तीसगढ़ पुलिस में उनकरो मेहरारू उनकरा से जान जाए जे दिनो राती झगड़ रहेला मौगी कबो कबो कहले हमर भौजी है रोज रोज तार बॉर्डर पर ड्यूटी रहेला आ हेने नक्सली हमला कइले गाना गा के कहले गई तेरी माहुरा हो जाई है मिश्री काहे देखिल या जमाई के जीवन में का बा आइल बड़ा तो हंस लो खेल लो कुछ बा जीवन में कुछ बा अब भाई हमार मुंहे खाली देखता एकर मुंह देखी बुझाता है मुंह देखे के बता बबुआ कहियो द्वार पाव ठीक बा एने ओने ना कहियो द्वार पाव ठीक बा एने ओने मुंह मत देखो ओइ जाई बता तारा का पानी ओने पियावल जाई तनी तारा का सेवा पानी होई आ अपने ना आईनी औरी घर आता 2-4 दिन के लिया ले हने ए बबुआ तब देखी लया जमाई के अच्छा ये हमार मुंह दिखाता तोरा मुंहवा से हमार ढेर मुंहवा बाउर लगता का हां भाई तोरा मुंहवा से ढेर हमर मुंहवा हमार बाउर बा भा लगले बबुआ तब देखी लया जमाई के जीवन बना ले पगला हरि गुण गाए जीवन बना ले पगला प्रेम से बोली हनुमान जी महाराज की।